आहा कितना ठीक लागल हो। छिना लोगन कह तो कि स्वागत ना मनी। देख लो रो आओ तो बमला बहरा से हो चसराल पर कितना मजा आई। इतना सुंदर सजम ना गोर हो जिम आराम चैनी जरा के फेल करब और रसियन थोड़ी पटावले बहुत छिना तो नहीं रखा तोनी के बता बारन जाके चकमक करत होस हमार बमला ना ही रोज वीडियो का पर रानी जल्दी है गजरा लगा लो हो किसी लागी गजी हो नहीं तो हो गया कि बताओ इतना सुंदर हार ससुरा से अपन क्या नहीं हो छिनारी यार दिल रहे हमरा के यार दिल रहे कल स्वागत मनाइयो रानी हमरो संगे रहर में 4 बार मना दे पहन के छिनार नहीं तो लिपस्टिक मार हो। अरे मेकअप कोई नहीं रूपावा अखिया में लइनी काजरा फिर लभली लगा के चमकतानी ऐसन इतर लगनी गमकतानी यार उनका जिंदगी में पाउडर नहीं कैसा मारा हो तुझे पाउडर तब ना बाप रे बाप लगता कि सिवान में खड़ा ना कोई जाला बिजू का ओइसा नहीं लगा तो छिनार हेजल रंग लो हेजले काहे के ओठ के रंग जाला कहां जाए की तैयारी होता है आए कहां ना फूल बनाए तो फूल रुक जो तू कहां बमला होता हो छिनार बमला है ना मर के बाप रे बाप लइका या तो वही के फूल तकिया का तो मुंह पका हां सुघर बजा रानी सुंदर लइका तो निमन से मुंह पोछा दा पोछ दी हम खकरा में मुंह पोछ तार माई के जे खाने भी वातन डाल के वही में आता वा खींच के कादम लेका बहरी बच्चा ना पेट में तब खींच देबी खत्म का चोली के साइज कोई से फूला किन बारे कदरवा ले अब जो ले मिल जाई बढ़िया से चल सरिया अपे सरिया चल सरिया तो मैं बता को जो सरिया रारो बता का सरिया रे हट ना सरी ताना के फेंकने का हो तार बाबू दे रही हम जो लेते अपन सही जो लेती हो कैसा दे के माले के बाटे राजी रे इसने फिल्म में सजेशन रानी चटर्जी के देखल बादू नस्का फिल्म देखल बादू काक बताई देखले तुम का करब रे बाप तोहरे भी इतना टाइम आदमी में मोबाइल चलाओ हमें भी टाइम नहीं गो राजा इतना बात पेनम ना हो तो बा बचाईबो मोली आई का तू गौरी बदरे स्किन के तू गौरी पोत ले तू अखिया में ओ ताक बा देबू हमके तू आज तक से कुछ देर बदली ना हमारे लेके कमाई तो ना छिना कन के ना हम गजरा हो माई ई बा जाए छिना पोत हम तो के समझाओ तनी सुगर बन जरानी मर्दन तो सुगर बरनानी के ऊपर के का कितना सुंदर लग रहा किया तू का जने बीरे छिना रे हम आ नहीं ना नारल टाइम सने कोल भी नहीं कहियो तू पकड़ ले खबू हमरा के काची करे ले कितना सुंदर दे हम अपन गोला बा कोची ले ले लगा एक बहे जन तैया बीरी ओकरा के उन्ना टईवा लगा दे लछिनार बरंडर लेके चलो बड़ा सुंदर लागत मुहा बा थूक दिए लेके त थूक दी हो तू देख लिए सजा ना तू सजा छिना तोरा के ठोकलो त तू जान त ले राम सत भतरी खले जरतिया एकरा में तो मैं अच्छे लग रहे हूं कोई बात नहीं एकरा पछिना रंग उठा जब लगाबू ना खोलबे ना करे अंगूठा चित देलबा उ बमले के अंगूठा लागतम ना हो काम करी टिकुली एकरे बनावे ना अरे मेकअप कोई नी रूपावा अखिया में लोनी काजर फेर लभली लगा के चमो तिल बना ली हो एगो तिल बनाम त निक लागी हो नहीं त तिल बदिल रहे लाई क जन छिनरी का जानी हो दिख मंगा के जमल की उ कोनो का बुद्धि बा केने बारे अने ना रवा देख ला कितना सुधर सजतानी पूरा सुबह से देखी हा उजर हो जी मुआ पूरा चटा जाई रात भर में तू का जानबू तिलाई फिल्म के जैसा कृष्ण भगवान करेलन तू का जानबी सब करे के लूर ह रे बना के देख लू कैसा सजतई लूर ना होय पूरा ब्यूटीशियन में हम जात रे पर नहीं हो के लेकिन के सजावे छिनार पूरा हम ही सजावत रही पैसा कमात रही हो रहा उहे पैसा से नौकरी को बमला के भेजन छिनरी कहते कुछ के लूर बाप रे बाप कमे बदलाव हो गइल बा इतने दिन में हां हम तो जानते ना रहनी अबरी साल भर ना आए रहती तो साला हम भुला जैती अपना घरे ना आ पवती है कुल पड़ती रहे उ कुल 2 ताला 3 ताला
के बा मैं अरे बाप रे बउआ आ गेल का भाई। अरे गोल लागत खुश रह लाल खुश रह कितना तू दुबरा गोल बड़े बबुआ अरे ना कहनी कि बुखार लग गइल ह। अरे मोटाइल तो रहनी कि देख पैसा रुपया बचा के ना पड़नी देह में बात बबुआ सब कुछ बाटे हां वही में 16 घंटा 18 घंटा ड्यूटी करे के पड़ल। कमन चार को बाल बचपन के 16 घंटा ड्यूटी करेला पता नहीं है कि अब घर ही जाता नहीं तो खूब अपन ओवर टाइम लगा ली। ना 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 पैसा ना चाहिए दादा लड़का के जिंदगी बा सब कुछ बा ज्यादा आगुल मत जी 2-4 साल के बाद आइल बड़ा मत जी बाबूजी नहीं खलो को दुगरी कोई ना बियाड़वा पटावे हां अच्छा हेने सुन पूछू मौगी काहे नहीं खेलो कत अब हम जानते बानी मौगे घर में होई बच्चा 4 दिन से सजे में लागल बिया फोन करके कह देल रहे का होइले अब फोनवा हम तोरे पर कहनी बाकी उहे उठावलस त कहनी रानी तनी सज सर जी आवत से त सजल अपना सदियों के दिन ना रहे रात 4 दिन से लिपस्टिक लगाते फिर ओकरे ऊपर लिपस्टिक कातना लगावली रे ढेर मोट मार देले बिया काल। हां जा कुछ रहता लड़का हन त कुछ कहबो सारा रोटी के जगह उठे जा खाई देख के जुड़ा जीवा त ना सुगर सजल बेना कबो जिंदगी में ओसर रूप ना देखले को पक्का ताऊ को इंतजार करती 1 घंटा से बैठल पानी ओढ़ के पसीना से पानी हो गई। कोनो बात नहीं की जितना हम पानी छोड़बे उनकर पानी ना छोड़ें त कह दी हम छिनार कहेंगी। आहा सोच के सोचो तो का हम करूंगी। रानी आहा रानी आ लुल्ली ए अरे ठीके कलसिया माई कि तोर मेहरारू 4 दिन से खूब सजतिया संवरतिया लिपस्टिक पर लिपस्टिक मार एकदम बाप रे बाप कनिहा तनी पानी उन लिया भतार के सेवा पानी कर। पानी तो हम छोड़ते बने हुए पी ला। अरे साला 4-5 दिन से जात नहीं खुका लैटरिंग में का करे रे छिनरी पर पेशाब करे ओ नारी पानी के पारी। अच्छा जवानी के मुर्गी बलम कुड़कुड़ाता जवानी के ओ जवानी के मुर्गी बलम कुड़कुड़ाता जाए दई जान कुड़क जाए दई तो जगह पजादा कुड़क जाए दो ई तो जगह रानी अब सोचा कि हम गाड़ी में आवत रहनी हो आ तोहरे बारे में सोचत सारवा कब आ गई अपना स्टेशन पर हमके पते न चलल है। देखो पहले तो मुंह देखी अब ला जाए के का बा आए नेक दो नेग तारा खाती बहुत बढ़िया चीज ले बनी बैग में बा ना पैसे दो अरे बैग में बा पैसे दो पहले मुंह देखे दा बुझा तो चुड़ैल बैठल भी आके रेडी हो गई बन सकत मुनाल खाती तैयार बनी सीना पे सीना छोड़ नहीं नो अरे दूर रहा दूर को सुबह छोटे वाली रात हो ये हमारे मौगी हिया कटबे अरे रुक रे कटबे चुटी रे दो गलवा ई चुड़ैल वाला रूप काहे धइले बाड़ू मुंह आवे खाती के हमरा के आज की रात कत्ल हो जाएगी ई रे कतले जब होई त है लिपस्टिक खाइले बाड़ू कि मरे बाड़ू हमरा बुझाते नहीं रात मजा उसका आंखों से लीजिए हम जानले रहती काम आता हम बते नहीं ना रहती हम जानले रहती कि ई रूप धरबू त कबो नहीं रहती हम जानला कि तुम संगे हम से क्या कर रही ना रहती पर्दा गोल करना पर्दा दो गला कहां बोले तेजन बा हमार दिन ताको दे घोनिए ताको सडे में लोकरा खाती हां हमार दिन ताको कुछ होते हमार उहे हाल बा के ठलाली से रोटी बोर के तनी जाए से पहले खावा उठरारी से रोटी को अरे हिक भर खा लेम की तरसी न बाया लाली वो ठलाली साड़ी पहनलू हनाया असे जिया प हल चल ले ही भो नो सरा के नाच माई ये गाहिला तो हमार
मरबो करा के हम काफी नहीं खी का। अरे याद न कब हो आवे दे अब तो हके रानी भोर के की हर तो नहीं जाए से पोछी दे खर उतारी वो मुर्गा मुर्गी में हम ढूक गइनी। तू जाना तलू कि 3 साल पर लइका आइल बा। यही लिपस्टिक उहे करबा का चुप मातारी होके का बोलो कौन ना चोले को हुआ खुल बकावे। अरे कि चुलिया के हुकावा तुरिए नु दिहला सौसे दे झक छोड़ के मनवाई राजा जी आय हाय मनवाई राजा जी अब का खटिया के पाटी तोड़ के मनवाई राजा जी अब का खटिया के पाटी तोड़। डरने का हो मक्सी। अब डर खत्म हो गए समझ गेलू आ तार कुल लाली लिपस्टिक सधा देवे बेरा। ए छिन रो पूरा हम लगा देब रोज रोज हम सदा देने लगा। दाद तो दादी मरु तोर व्यवस्था क तो कहां जात रो आई बस फिर बाहर जात रो का केवाड़ी ना कल खुला रहे दा हट मैया गमरी ना होई का। मैया पैसा के खातिर आजी पैसा बचा लेके तो कौन बात नहीं की ला जाके फिर चल जाई। तुरंत जाती तुरंत आती। हाँ लुंगी पहन के आवती घबरा मत। छिनार कहीं कितना सजल हम बानी हो